अरे दादा रूपनाथ, राम राम। अरे पीनीनाथ, नुवे साल की राम राम तने यार। दादा ठंड बहुत कर राखी है। ठंड रूपनाथ कर राखी है? अरे रूपनाथ तो आप पाले में कांपण लाग रियो है। आ दादा कोई बात बता दियो बढ़िया सी जिकूं पालो उड़ जाए। अब बात मेरे कने घणी है। अब मैं दुनिया में जाऊं नी फेरी लगाण ने, मैं क्यूं मैं बात ही बात ल्याऊं निरी। अब बात या है कि धर्मी तारो बाड़ कुदारो। अब बाड़ मने कांटो दियो, कांटो मैं चूल्हे ने दियो। अब चूल्हे मने रोटी दी, रोटी मैं मोर ने दी। अब मोर मने पांख दी, पांख मैं मामे ने दी, मामे मने घोड़ी दी, तीन पगां की खोड़ी दी, हाथ में डंडोरी दी। आ ड्रिक मामा ड्रिक, आ ड्रिक मामा ड्रिक। आ किसी क लागी बात? दादा, बात तो बहुत बढ़िया है। हाँ। पण दादा, आ मेरी सुणेड़ी है, कोई नई कहानी सुणाओ नी। आ कहानी के कहानी पीनीनाथ, तने मैं बंटवारा की कहानी सुणाऊं। एक करके एक गांव में दो जुड़वा भाई रहता। अर दोनों भाइयां में बड़ी संपत्ति। एक भाई के है के घर को और खेत को सारो काम कर लेतो, और दूसरो भाई के है कोई लेवा देवी इने बिने कोई जाणो एडो मेडो बाहर को काम कर लेतो। अर बांको बूढ़ियो बड़ो राजी हो दोनों भाइयां की संपत्ति देख के, परिवार में खुशियां ही खुशियां। हाँ सेठ जी, नरमा की भरा ली है मैं ट्राली। हाँ, लेके आऊं मंडी, बोली आज ही क्या आज? हाँ? अब पाला मर जाऊं, रात ने धान मंडी मने फ्री कर दियो, शाम को पहली नरमो तुलवा दियो मेरो। अरे भाव के बधियो है के? हाँ। नहीं, नहीं, मेरे थोड़ो काम है यार, मैं बीमा क्लेम वाला कागज दे गया ना। ठीक है। अरे प्रतापड़ा, ट्राली भरा के के काम करेगो रे आज? मैं भाई जी खेत में जे तारबंदी बाकी पड़ी है, मैं जाके तार बांधूंगा, फिर हरियो ल्यास्यूं और कुतर करूंगा। अर जे आज तारबंदी पूरी नहीं हुई नी तो सारी रात डांगर और उखाड़ना होसी। अरे राम भाई जी ने दो गाड़ी तूड़ी को केयेड़ो है, आ ट्राली भरा के बा दो गाड़ी तूड़ी ली। लास्ट में के आगेड़ी तूड़ी मुक जाए, फिर मिले महंगा भाव की, आपणे अभी ल्या के स्टॉक कर ल्यो। भाई जी, जे तारबंदी करके टाइम बच गयो नी तो आज नक्का बंदा करने वाला बाकी पड़्या है। तूड़ी आपां तड़के ली आस्यां। अरे तो तू के काम करेगो आज? वो नक्का बंदा कर लेसी, तू तूड़ी ली आई। ओ बापू, मैं नरमो लेके मंडी जाऊंगा आज, और फिर बठूं जाऊंगा तहसील में, बा जमाबंदी कढवा के पटवारी की रिपोर्ट करा के बैंक में जमा कराना है। आपणी फसल खराब हुई नी, बींको क्लेम मिल जाएगो, बीमा क्लेम। आ तू तारबंदी करी आ, और तू मंडी जाइए, और तड़के दिन के पहली तो नक्का बंदा कर लियो और बींके बाद में तूड़ी गाड़ी ली आइयो। हाँ ठीक है बापू, सही कहे। और बापू थाने ध्यान है कि मन्ने झुक के काम करनो डॉक्टर को मना करेड़ो है। मैं झुक के काम करूं, मेरी करतू दुखण लाग जाए। और तूड़ी थाने ध्यान है, मन्ने एलर्जी। हाँ तो मेरे ली बात जच्ची कोनी तेरे। जच्ची कोनी? आ तो आपां आपां के जचने की बात है। अब इंगे के है, घर को काम सारो जचेड़ो है, नीराचारी यो कर लिया, पानी लगा लिया, डांगर उखाड़ लिया, बीजा बाई, बाडी काडी, सारो सामान कर लिया। अर मैं है जको बारे कोई ब्याह सावा साधना है, कोई तहसील का कागज तैयार कराना है, कोई इने बिने कोई पंचायती में जाना है, कोई चा गुड़ ल्याणो है, तेल डीजल पानी ल्याणो है, वो मैं लियो, वो मेरे जचेड़ो है। आजो चा पी लियो। आया, आया। ओ प्रतापा, के बात है, आज कियां बिना ट्रैक्टर टाप घाल रखे है? आज यार एक तो के है भाई, तारबंदी करने वाली खेत में बाकी पड़ी है। सागे में जे टाइम बच गयो तो नक्का बंदा और करी आस्यां। अरे बा तो मन्ने बेरो है, तू भीर हुए है ना, कीं कीं घोलण वाला काम में हुए है। और भाई जी किन्ने आज गिरधारी भाई जी? गिरधारी भाई जी आज के नरमो लेके मंडी जाए। सागे बे के कोई कागज कुगज तैयार कराना, आपणे फसल खराब हुई नी, बींको बीमो क्लेम मिल जाएगो। अरे तेरी यार, भाई जी के बड़ा मजा है, चोखा धोला पैर के रोज बाजार भीर हो जाए। मैं तो कहूँ कच्चा काटे, और वो जगह कच्चा काटे नी, बे तने खेत में बाणा और पड़े। नहीं, नहीं, इसी कोई बात कोनी है। अरे बात कियां कोनी यार, सारा दिन खेत में तू पचे, डांगर तक तू संभाले है, कुतर कटावे है, पानी लगावे है, नक्का बंदा करे। ओ मेरे यार, लेवा देवी इसी चौधर के ताबे कोनी आवनी, आपणे खेत वाली ठीक है। आपां ने ऑर्डर मारणो है, खाद ल्या दे भाई, बीज ल्या दे भाई, स्प्रे ल्या दे भाई, डीजल ल्या दे, आ ले फसल तैयार। आ ई तो मैं कहूँ, फसल तैयार होता है, तू बिन सौंप दे, वो घाल ट्रॉली के मां ले जा बठे मंडी के मांयने, 3-4 दिन बिया मजा मारे, आज बिकी कोनी, लेट होगी, तुली कोनी, और जियां ही पीसा हाथ में आया, वो तो घाल पट्टा में तेल, चौधरी बण्यो फिरे, तू अड़े खेत में पचुबो करे। यार, इसी कोई बात कोनी, आपणे के खेत में ठीक है, बारे बूरे जाणो यार, मन्ने कोनी ज्यादा बढ़िया लागे। अरे तो मानी बात है, पर कदी कदी तो बारे निकलनो चाहिए आदमी ने। कदी तेरी भी माणसां में गिणती हुए, कोई रिश्तेदार के आगे फिरतो टुरतो चोखो लागे, ध्यान में आवे बांगे तेरो नाको लागे। जे रिश्तेदार कोई भूल्यो चुक्यो घरे आ जाए, तो न तेरे कन ढंग का पैरने पूर, न कोई बूट, खल्ला, जुराब, अर न बी गिरधारी ने देख, करीज कोनी टूटण दे वो। अरे यार, आपां ने के गिरधारी भाई जी जिसे ल्या दे नी, बिसे ही आपां पैर ल्यां। हाँ ले, तन के पोता ने धन करनो है, ब्याह तो तेरो होणो कोनी, तू तो इयां ही डांगरां ने तेरे रीझ रीझ के मर जाणो और वाह, मजा लेणी ले जेगा। ले मैं चालूं। ठीक है। और तेरी यार, ठीक है, बड़ा मजा है। चोखा धोला पैर के रोज बाजार भीड़ हो जाए। तो न तेरे कन ढंग का पैरने पूर, न कोई बूट, खल्ला, जुराब, अर न बी गिरधारी ने देख, करीज कोनी टूटण दे वो। तन के पोता ने धन करनो है, ब्याह तो तेरो होणो कोनी, तू तो इयां ही डांगरां ने तेरे रीझ रीझ के मर जाणो और वाह, मजा लेणी ले जेगा। भाई जी, मेरूं आज तोड़ी कोनी ल्याईजे, तोड़ी मंगाणी है नी तो दिहाड़िया कर ल्यो। दिहाड़िया? दिहाड़िया, दिहाड़ी कठूं देस्यां रे, बात देखियोगी। आ नरमा के मां लट पड़गी, फसल होगी खराब है, जे ना रे आला का, सपरे आला का, डीजल आला का देईज्या, सारां का बाकी पड़्या है। दिहाड़िया कर ल्यो। मन्ने ठा कोनी नी, मंडी जाओ नी जण मेरा एक जोड़ी बूटड़ा लियाइयो, एक जराब और दो जोड़ी मेरा पैंट कुर्ती और एक नी तकड़ो सो कोट सणे टोपी आलो, नहीं तो मैं खेत आज जाऊं न कोई काल जाऊं। मन्ने के पोता ने धन करनो है। दे भाई, ये है कोट मैं ल्या देस्यूं, रिस्तो मेरे कने है कोनी। अर बिहार आला पर मन्ने जमा ही भरोसो कोनी। अरे बेटा, रिस्तो ही होसी, पोतो ही होसी, टेम आण दो थोड़ो। अर तन्ने कमाऊ पूत ने कुण छोरी कोनी देनी यार? ओ कीं कोनी बापू, जका ए नहा धो के सूखी चौधर करे नी, आने ही रिश्ता दे। काम करणी ने कोई कोनी रिश्ता दे। अरे प्रतापिया, आज तेरा तेवर बदलेड़ा कियां लागे है रे? किंगा पटंगा चढ़ गयो तू? सुणे के चा पी लियो। हाँ, आवां, हाँ, आवां। हे भगवान, तेरा तुझको अर्पण क्या लगे। ओम जय जगदीश, स्वामी जय जगदीश। राम राम गिरधारी भाजी। राम राम भाई, राम राम। क्या हाल है? ठीक हूँ, मंदिर कानी जाइए आगे? हाँ यार, धोक मार के आयो। अच्छा, आज ये परेशान सा कियां लाग रहा हो? अरे परेशान सा के यार, बी पटवारी के गेड़ा काटता हो गया मन्ने 3 दिन। वो बे बीमा क्लेम वाले जे कागज तैयार कर दिया नी, मैं बैंक में जमा कराऊं यार, बा फसल खराब हुई, आपां ने क्लेम मिल जा। जे वो क्लेम नहीं मिलियो नी, मैं क्यों मरस्यां यार आपां तो। मरस्यां, इसी तो के नौबत आ गई? अरे नौबत यार भाई, बीज, खाद, रे, स्प्रे, डीजल ले लेके 6 महीने ढोयो नी, बाणियो के 6 लाख रुपए को सामान गयो, फसल हुई है सारी 1.5 लाख की, लट मार गई नरमा ने। बे लारला जे पूरा कोनी यार, के चा गुड़ और ल्याओ। अब बताओ अगला कठूं ल्यास्यां यार। आ बात तो है, घर की जिम्मेदारी गिरधारी भाई जी थारे पर ही है। अरे घर चलाना सोरा थोड़ी है, ब्याह शादियां में जाणो, एडा काढणा, लोगां उधार मांगणा, फेर बाने पाछा चुकाणा, खर्चा लागे नी। अब थारे छोटी है तो मौज है, आपको खेत को एक गेड़ो मारी आयो, आगे रोट पाड़ लिया, सो गयो। घर थे ही चलाओ, जिम्मेदारी वास्तव में माननी पड़ेगी, भाई हुए थारे जिस्यो। यार, बी छोटिया की के बताऊं, आज तो वो दिन का आंकड़ रह्यो। के मने बूट ल्या के द्यो और जराब ल्या के द्यो और मैं के पोता ने धन करणो है यार। ज्यादा जे आंकड़ आवे तो न्यारो करके पूर फेंको नी परने, नक्की करो नी। अरे न्यारो क्यां सागे करां? पहले भी कोई ब्याह की सेटिंग तो होण द्यो। ब्याह भाई जी बी आड़ू आदमी ने कुण दे? वो थारे पल्ले बंध गयो और थारो मन्ने ठा है, मेरे लिए तेरा नरम दिल का रह गया, उत्तर लागे कोनी। अब के करां यार, है भी है, दिखास्यां, चल ठीक है। ठीक है साहब। हाँ। बापू के के दिक्कत है डॉक्टर साहब? आंके तो देखो जी, समस्या थोड़ी ज्यादा है। आंके हार्ट में दिक्कत आ री है, आंकी नाड़ ब्लॉक हो री है। जयपुर ले जाओ आने, आंके छल्लो घलाणो होसी। 1.5-1 लाख रुपया को खर्चो मानो एक छल्ले को, और व्यवस्था तो बणा के ले जाओ जद है, 5-4 दिनां को टाइम है ज्यादा हूँ ज्यादा, तो थे ले जाओ जरूर, ठीक है? हाँ, ठीक है। राम राम। भाई जी, छल्ला नी चाहे दो घलाणा पड़े, बापू के कीं नी होणो चाहिए। अरे साइकिल का मां छल्लो घलाण ने पीसा कोनी, दो घलाणा पड़ जाए, एक छल्लो 1.5 लाख को बतायो, कठूं आसी? हाँ, हाँ, मन्ने अर बापू ने जरूरत पड़े नी, जद थारे टेंशन हो जाए। थे आप सारो दिन चौधर करता फिरो, जद पीसा कठूं आवे। थे लड़ो ना। मैं को लड़ूं बापू, वो लड़े। मैं 5-4 दिन औखा सौखा मेरा यहीं काट ल्यूं। 5-4 दिन तो बापू भगवान का हाथ में है। थे नी थारे हाथ हूँ म्हारो बंटवारो कर जाओ। बंटवारो? हाँ, बंटवारो। कमाऊं तो मैं सारा दिन, ओ सारा दिन चौधर करतो फिरे। मने मेरी पांती आवे जकी जमीन दे दो, मैं मेरी आपी बास्यूं कमास्यूं। मने के पोता ने धन करणो है। हाँ, हाँ, तू एकलो ही कमावे, मैं तो सारा दिन बेला ही फिरां। और म्हारे कीं काम कोनी, खाद ल्या द्यो, बीज ल्या द्यो, चा गुड़ ल्या द्यो, कठूं आवे है पीसा? तने के कियां लोगां को उधार ल्या ल्या के कियां चुकाईजे। अच्छा तो बस ही कह दियो, छल्ला दो घला द्यो, एक आले पीसा कठूं आसी, किके किके जाके हाथा जोड़ी करनी होसी। बोली आण लाग गी तने आजकल। चौधर करनी सोरी कोनी, चौधर का टक्का लागे। अरे थे लड़ो ना, जमीन जके ने देणी है, जके ने मैं आप ही दे देस्यूं। 5 दिन कण देखे, मैं आज ही वसीयत करास्यूं। राम राम ताऊ जी। राम राम। आज झाड़ी का डॉक्टर के आ रहे हो? के बात होगी? अरे डॉक्टर के छल्लो घलेगो। छल्लो घलसी? हाँ। इतना दिन बिना छल्ले ही फिर आगे। अच्छा फिर? आज मंडी जाऊंगा भाई, सागे तो दूसरे दिखा के आऊंगा और सागे लिखा के आऊंगा। अरे दिखा के तो ठीक है, आराम दवाई लियो, पण लिखा के क्या हुआ? छोरा लड़न लाग गया, अब सागे तो ज्यादा दिन खटावे कोनी। डॉक्टर कह गयो के छल्लो घलाणो पड़ेगो, छल्लो ना घलायो तो 5 दिन ही पकड़ोगा। जद मैं सोचूं जाणो पहली पहली मैं आ वसीयत लिखा जाऊं। बात तो स्याणी है ताऊ जी थारी, पर वसीयत नाम किंगे करा रहे हो, प्रताप के गिरधारी के? जको कमावे बिंगे नाम कराऊंगा, जको मेरी सेवा करे बिंगे नाम कराऊंगा। अरे बात तो ठीक है, पण मने तो बता सको ताऊ जी किंगे नाम कराओगा? थारी सोगन किनी कोनी बताऊं मैं। नाम किंगे कराऊं, मेरा आपके ही समझ में कोनी आवे नी। मतलब? प्रताप खेत को काम कर ले, अर बडड़ो भाई गिरधारी है जको लेवा देवा को काम कर ले। दोनों भाईड़ा है सागे रह रे तो बढ़िया काम चाला। न्यारा होणे को के फायदो है, एक ने खेत को काम कोनी आवे, एक ने बाहर को काम कोनी आवे। तो न्यारा होया आंगो कियां काम चालसी? बात तो थारी सही है ताऊ जी। मैं के कहूँ, मैं आज मंडी जाऊँ ही हूँ, थे मेरे सागे चालो। मेरे एक वकील जानकार है और बहुत तगड़ो जानकार है। मैं एक वसीयत थारी ऐसी छपा द्यांगा, लोग पूछेगा इनको राइटर कुण हो। चा पी ल्यो। एक तो ताऊ जी, चा वाली टाइमिंग सीख रहा हूँ। ए, थारा छल्ला छल्ला बाद में घलवा लिया। समय समय की बात है रे, समय बड़ा बलकारी। एक समय में राजा बणे तो भाइयो, एक समय भिखारी। समय बड़ी नर का क्या बड़ा और समय बड़ी बलवान। भीला लूटी गोपियां, भाई वे अर्जन बेभान। हो कदे कदे गादड़ा सूं सिंह हार जावे, कदे कदे गादड़ा सूं सिंह हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। हो कदे कदे गादड़ा सूं सिंह हार जावे, हो कदे कदे गादड़ा से सिंह हार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार कर जावे, ओ कदे पलटी मार जावे, कदे पलटी मार जावे। अब बणी जा री है, अब बैठी बैठी बोल, बातां थारी रे जासी, पड़ जा री है, मीठी मीठी। राम राम गिरधार भाई जी, राम राम। राम राम भैया, राम राम। के हाल है? मैं ठीक हूँ भाई जी। काल थारले बूढ़िया तो गेड़ा मंडी कानी। हैं? मैं सुणी है वसीयत तो प्रताप के नाम करा दी। इयां कियां हो सके? वे दो भाई है, बंटवारो दोनों भाई का आधो आधो होगो। इयां कियां बूढ़िया वसीयत करा दी? अरे के वो प्रताप ही मेरी सेवा करे, कमावे वो ही है। अरे थे कहो इयां कियां हो सके? आ तो होगी ज्यूं की ज्यूं, विद अटेस्टेड होगी आ तो। तने कियां ठा पड़्यो? अरे वो वकील मेरे जानकार ही है। पण मने या बताई, जब मैं कहो गिरधार भाई जी ने बताऊं तो सही, ओजू तो बेटी है जिकी बाप के घरे है। अब मने या बताओ, बूढ़ियो 5-4 दिन का मायने पार बोला रे। अभी के बाद में न थारे घर में पांती, न खेत में पांती, खटा बड़ो आ रहा है, बी टाइम में इलाज भी के करवा रहे। वो तो थे मेरा भाई हो, मैं बताऊं, बाकी मेरे तो थे अर प्रतापो एक ही हो। यार, बूढ़ियो इयां कियां कर सके है, बस ये सारी जमीन प्रताप के नाम करा दी, जरा बूढ़ियो टपक जी काल ना, जरा बा जमीन और घर बो ले ली अपना हाथ का, तो फिर की कोनी? अरे अपना हाथ को वकील है नी। वकील अपना हाथ में? हाँ? अरे वकील हूँ मेरी बात हो चुकी। हाँ। मैं के कहूँ, वसीयत है जिकी, वो नया प्रिंट काट देगो, प्रताप की जगह थारो नाम लाग जाएगो गिरधारी, और साइन बूढ़िया का जगह सागी रह जाएगा। बात करी है मैं बाकायदा। हो जी ये काम? हाँ, बिल्कुल हो जी। मैं मेरो भी थारे सागे वो अन्याय हूँ तो देख, मेरो मतलब ये दिमाग सरक गयो आपणो तो। आपां कहो भाई जी, आ तो अन्याय हो रहा है। जब वकील बाबू बोल्या के आपां इनको तोड़ काट सकां, थे चाहो जब तो। फिर तो मैं आना मजो ही चखा दूं। आ मेरे साथ इतनी माड़ी करी है कि एकला एकला चुपचाप भी जमीन नाम कराई है। मैं आऊं ऊपरली करूं, पर यार वो वकील इयां कर देगो कि वो क्यों करेगो? यार ओ भाई जी, थे मेरा नाम राशि हो, थारो नाम गिरधारी, मेरो नाम गिरधारी, गिरधारी गिरधारी के काम ना आसी तो बीमारियां काम आसी के? भाई जी, सीधी सी बात है, प्रतापो भी मेरे बिछो ही है, पण थारे सागे इतो अनर्थ होता मेरू तो देखीज्यो कोनी। आ यार, मेरे सागे माड़ी करी नी, जमीन तो सारी मैं मेरे नाम कराऊं जद होवे। देखो, नाम हो जाएगी, घर ने जमीन दोनों नाम हो जाएगी। इसके बाद में प्रतापो है जो रोटियां सोटियां थारे काम करेगो, अरे की वो जाने। अरे यार, वो काम मेरो करा दे, मैं वकील के सागे सागे नी, तेरी अलग न्यारी सेवा कर। अरे ना भाई, यार, के बात कही। बाकी एक बार फिर सोच लो, ओजू, ठीक है नी, मन ओळ बना दे यार। अरे दादा, कहानी तो बहुत जोरदार ही। जोरदार ही नी। सुन के मजो ही आ गयो। मने दादा, फेर के होयो? अब फेर के है कि बाकी की कहानी देखण खातर अगला एपिसोड को इंतजार करो। अब आज के जा लकड़ी ले आ, लकड़ी मुक गई यार। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे। समय को भरोसो कोनी, कद पलटी मार जावे।